सीजी पंचायत न्यूज, मोर तरफ से जय जोहार। मैं नीरा सिदार, गोंडवाना गोंड महासभा प्रदेश उपाध्यक्ष, महिला प्रभाग और बेलादुला ग्राम पंचायत के नवनिर्वाचित सरपंच। मैं जब सरपंच बनेंव तो शपथ समारोह बिल्कुल 1 घंटा के मोर कार्यक्रम लाइव चलिस, जेमा मैं मोर आदिवासी वेशभूषा ला पहन के और बिल्कुल छत्तीसगढ़ के रीति रिवाज और कल्चर में मैं शपथ ग्रहण ले हूँ। तो शपथ ग्रहण के समाचार जब लाइव चलिस, तो दिल्ली यूनिवर्सिटी ले सूचना आइस, जेमा जांजगीर से साहू सर सूचना लेके आए रहिन हे और मोला पता चलिस कि दिल्ली जो यूनिवर्सिटी हे, बिल्कुल नीराबाई सिदार जो नवनिर्वाचित सरपंच बेलादुला के बने हे, तो ओला एक डॉक्टरेट के उपाधि दिही कहिके। तो मोला तो 1% विश्वास नहीं होत रहिस हे और मैं भी कंफ्यूज रहें कि ये हा बिल्कुल गलत हे, ऐसे महसूस होत रहिस हे। तो सर मन बताइन कि जो हीरा के क्वालिटी हे, जेला मात्र सोनार ही पता पाथे। और हमर दिल्ली यूनिवर्सिटी वाला मन, मोला तो पता नहीं रहिस कि हमर छत्तीसगढ़ के वेशभूषा म बिल्कुल यूनिवर्सिटी वाला मन ला का नजर आई, मोला तो यकीन नहीं रहिस हे। और मैं तो पहले से ये छत्तीसगढ़ में, मतलब, मोर आदिवासी समाज के जो वेशभूषा हे, नंगमोरी हे, कलदार हे, बिल्कुल मैं ओला हमेशा पहनथौं तीज म, त्योहार म। और मोर मन के सोच रहिस हे कि अगर मैं सरपंच, आदिवासी सीट म मैं सरपंच लड़त हूँ, अगर मैं सरपंच बन जाथे हूँ, तो बिल्कुल एक मोर कल्चर ला, आदिवासी समाज ला, जो तीज त्योहार म पहनव, बीच बीच म पहनव, जे दिन मोर मन पड़े ओला पहनव, ओला अगर मैं सरपंच बन जाथे, त ओला रेगुलर मैं धारण करथे। ये मोर मन के सोच रहिस हे। और सरपंच बने के बाद म मैं रोज के रोज बिल्कुल ये पहने के चालू करेंव और आज भी पहनथौं। और मोला गर्व हे कि एक गांव के रहोइया और एक गरीब परिवार के बेटी आज मैं सरपंच बनेंव, तो